लड़का से प्यार कर बैठल। प्यार कैलस ठीक है, गुनाह ना कैलस मम्मा। ए मामा प्यार कैलस गुनाह ना कैलस, लेकिन प्यार को के छोड़ गलस। 2 साल के बाद जब मिलन दिया तो लड़का को कहो तोरी ने प्रयागराज में बुला के कसम खैले रहलू कि तोके कबो छोड़ब नहीं। प्रयागराज से अर्जुन पाल जी आप आ जाए, आपका स्वागत है हमारे मंच पे। तो आई न रहलू, अरे प्रयागराज से बनारस आ जात रहलू हमारा से मिले खातिर। हम तो से महके लगेगी लड़का कहता स्पेशल तोहरा के देख के तोरा जवाब तने पहला बेरी सुना बेटी पाल ली मोबाइल से बाहर निकला। अरे वादा सब खायाल बहो और वाला से अखिया लाल बहो। वादा सब खायाल वाला से अखिया लाल बहो। अरे वादा सब खायाल बहो और वाला से अखिया लाल बहो। जे आपन रहे बेगाना भइल बा। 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 अरे सनम बेसरा के अरे सनम और नाच बढ़िया लगा हमके अच्छा लगा, लेकिन तो के तो जानकारी बच्चा सबके जानकारी बा कि इंटरनेशनल गुरु को इंटरनेशनल चला हम तो फेल मत हुए तो पास हो और गार्जियन बानी बड़ा सम्मान हो, बड़ी दुलार हो, बड़ा अभिभावक बानी मामा से मामा लोग कह के जाने ला बड़ा प्यार। श्री मोहन यादव गार्जियन जी अभिभावक जी आपके द्वारा सम्मान मिलल बा, कोट कोट प्रणाम, बहुत बहुत दिल से धन्यवाद। सबकर नाचल हमार देखावल एगो हो, सबकर नाचल आ सुधीर लाल को क्वालिटी है, खाली जगह से काम कर देगा कह दे कहा जगह से कैमरा वाला भाई तैयार है सुनो। अरे कि जे आपन रहे बेगाना भइल बा। अरे सनम दोसरा तीन है का हैंड ब्रेक लेके घुमत हूं कमरिया में अरे सनम दोसरा अरे दीवाना भाई और हमारे गार्जियन पिता तुल्य अभिभावक जी
अरे सनम दोसरा के, अरे सनम दोसरा के, अरे दीवाना श्यामबली मौर्य जी और प्रशांत जी की तरफ से 100 रुपया पुरस्कार और आदमी महेश मामा जी की तरफ से शानदार 200 रुपया पुरस्कार। कोट कोट प्रणाम। मोहन यादव मामा जी तू तना पसंद गई तू से उतर जाई तू से उतर जाई तू जो अपन रहे बेगाना भइल चंद्रभान बाबू जी। अरे सनम दोसरा के, सनम दोसरा के, अरे दीवाना भइल सनम दोसरा के। इहे रहन रही, इहे रहन रही, इतना भैया लोग भी बोल रहे इहे रहन रही तुहार। सुना हमारा धोती के मत ताका उड़े तो हमरा के ताका तू धोती के बार-बार ताका कर। सुना इहे रहन रही तो अरे कोनो दीनवा शिकारो हो जई अरे कोनो दीनवा शिकारो हो जई अरे कोनो दीनवा अरे कोनो दीनवा शिकारो हो जब तक जवानी बा जमाना पूछी ढलला के बाद सुधरे बारे। आज हमारे धर्म के पिताजी चंद्रभान बाबू जी हमारे प्रीतिपाल जी के धर्म का बिटिया बाड़ी हमरो धर्म करवा पिताजी बानी पूरी पार्टी के और हमें भी सम्मान कैले बानी शानदार 500 रुपया पुरस्कार कोट कोट प्रणाम से पूरी पार्टी के सम्मान कैले बानी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बा, एहतराम बा, सलाम बा। जय राम जखनी सैया 51 पे हमारे बाबू जी की तरफ से आई बा कोट कोट प्रणाम को सादर प्रणाम।
जी, नितेश यादव जी, बहुत हमारे इंग्लिश गाना है। हाँ। नितेश यादव जी आपके द्वारा ये पुरस्कार आई बस संदाल 50 रुपये को नाम सभी के नाम पूछे अरे बता अलिंदर शर्मा जी की तरफ से हमें भैया जी की तरफ से पुरस्कार 100 रुपये को नाम ऐसे मारी ठोकरी जमाना जब तो है हमारे बड़का भैया छोटी भैया की तरफ मारी ठोकरी जमाना जब तो होता मारी ठोकरी जमाना जब तो होता मारी एक विराह का फरमाइश बा बड़ा कम समय में